सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 23 मार्च शहीद दिवस है। भगत सिंह, सुखदेव, राजगुरु के आजे अंग्रेज दे दिलन हल फांसी। बिहार में 3 दिवसीय बिहार दिवस के शुरुआत बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। देश के राष्ट्रपति और प्रधानमंत्री बिहार दिवस पर बिहारवासी सभे के दिलन है बधाई। छत्तीसगढ़ के साहित्यकार विनोद शुक्ला के इबेर दिल जाए 59वां ज्ञानपीठ पुरस्कार 2024। किसान सम्मान निधि से 3 साल में बाहरे कैल गेलन 5,70,000 किसान। गृह मंत्री अमित शाह आज पुरी में भगवान जगन्नाथ के करतन दर्शन। न्यायाधीश यशवंत वर्मा के घर में 4-5 बोरा में हल अध जरल नोट। आरा और पूर्णिया तनिष्का शोरूम लूटकांड के मुख्य आरोपी चुनमुन के पुलिस इनकाउंटर में कर दिल ढेर। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अपन जेब से सुनीता विलियम्स के ओवर टाइम के भुगतान करता। इजरायली हमला में गाजा के कैंसर अस्पताल हो गए ध्वस्त। लंदन हिथ्रो हवाई अड्डा फिर से चालू कर देवल गए। नाइजीर में जिहादी हमला होए जगह में 44 आम नागरिक के मौत के है खबर। 4 देश के 5 लाख नागरिक के अमेरिका देश से निकालल जाए, ऐसा ट्रंप कहलन है। आज बोध गया के राष्ट्रीय सम्मेलन में जुटतन 17 राज्य के 180 प्रतिनिधि। पानी भरल बाल्टी में डूबे से वजीरगंज के मीरगंज में 1.5 बच्छर के बेटी के हो गई मौत। गया शहर में अब सफाई के जिम्मा एजेंसी के दिल गए है। गया टीसन स्थित पीएनबी के एटीएम में आग लगे से अफरा तफरी मच गई। मां मथुरासिनी के जगह जगह निकालल गई भव्य शोभा यात्रा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 552 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के कल होयल रंगारंग उद्घाटन। पहिलका मैच में केकेआर के आरसीबी 7 विकेट से हरा दिलक। आज मुंबई के मुकाबला चेन्नई से होए। हैवीवेट मुक्केबाज जॉर्ज फोरमैन के हो गए निधन। 12 बच्छर बाद होए भारत वेस्ट इंडीज के बीच टेस्ट मैच। गया के तीरंदाज नमन प्रभाकर के गंटूर में भेटायल स्वर्ण पदक, करण के कांस्य पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मौसम के मिजाज आज भी बिगड़ रहा। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।